हेलो तुरंत कॉल कर। हाँ भाई सुन ना, सामान लेके पहुँच और बंदे लोग को भी कॉल कर दे। अरे लड़के लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल कर दे। दूसरा के हुके फुलवारी में बाड़ी जाके खिले के तैयारी में दूसरा के हुके फुलवारी में बाड़ी जाके खिले के तैयारी में भारत तड़प तड़प के बनी हो, भारत तड़प तड़प के बनी हो। एह दुनिया में प्यार के जैसन हम ही तो कैले गुनाह बनी हो। एह दुनिया में प्यार के जैसन हम ही तो कैले गुनाह बनी हो। प्यार इंसानियत हमके खींच के लिए आई है। हम ई नहीं की चाहत कि हमरा वजह से केहू और के जान जाए। जान तो दिन निकल के तोरा दिल में समा गेल जौना दिन तोरा के पहिलका बेर देखले रही। हमार नाम कार्ड पर केहू और के साथ में लिखा गई बा। फूल बिछैनी राह में जेकारा काट से दामन भर गईली मौत लगे राहत जैसन ऐसन जिंदगी कर गईली। फूल बिछैनी राह में जेकारा काट से दामन भर गईली मौत लगेला राहत जैसन ऐसन जिंदगी कर गईली। रखले मनवा में अपना कवनो चाह बनी हो, रखले मनवा में अपना कवनो चाह बनी हो। एह दुनिया में प्यार के जैसन हम ही तो कैले गुनाह बनी हो। एह दुनिया में प्यार के जैसन हम ही तो कैले गुनाह बनी हो। जुगेश बाबू कहाँ घर है? जुगेश बाबू बनमारवा से या राजा